हेलो स्टूडेंट्स, जोहार। हम doctor Anupama Mishra, lecturer, Marwari college, Ranchi, विषय नागपुरी। आज हम रउर मन के एगो इम्पोर्टेंट सवाल कर उत्तर बताब, जे कि रउर मनक परीक्षा में आवेला। सवाल है, नागपुरी झारखंड कर जनसंपर्क भाषा है कैसे? एक बार और सुनू, नागपुरी झारखंड कर जनसंपर्क भाषा है कैसे? इके आपन शब्द में लिखू। तो ई होलक सवाल आउ इकर आंसर हमरे जानब। झारखंड भारत कर 28वां राज्य हेके, जहाँ कर मूलवासी सदान और आदिवासी हेकें। ऐसे तो समय समय पर हियाँ दूसर दूसर राज्य से आदमी आय आय के बसते गेलें, मुदा हियाँ कर मूलवासी सदान और आदिवासी हैं। सदान उ गैर आदिवासी के कहल जाएला जे कि शुरुए से हियाँ कर निवासी है और आदिवासी मन कर संगे हियाँ रहते आवत है। ई मनक रहन सहन, खान पियन, पिंधन ओढ़न, भाषा, संस्कृति एक दूसरा से मेसल है। यही गैर आदिवासी मन के सदान कहल जाएला, जेकर मातृभाषा नागपुरी है। झारखंड में मूल रूप से 9 गो जनजातीय एवं क्षेत्रीय भाषा बोलल जाएला, जेके झारखंडी भाषा हों कहल जाएला। इकर में कुड़ुक, मुंडारी, संथाली, हो, खड़िया आदिवासी मनक भाषा है, माने कि जनजातीय भाषा है, और नागपुरी, कुरमाली, खोरठा और पंच परगनिया क्षेत्रीय भाषा है। क्षेत्रीय भाषा मने आर्य भाषा परिवार से आवेला और जनजातीय भाषा में कुड़ुक द्रविडियन भाषा परिवार से, जबकि मुंडारी, संथाली, हो, खड़िया आग्नेय भाषा परिवार से आवेला। ई क्षेत्र में, माने झारखंड में, तीनों भाषा परिवार कर बोलवैया मने रहेना, जे कि एक दूसरा कर संगे समरसता से सदियों से रहते आवत हैं। ई सब भाषा में नागपुरी एगो ऐसन भाषा है जे कि झारखंड में कर बहुत बड़ भूभाग में बोलल जाएला। नागपुरी आर्य भाषा परिवार कर सदस्य है। ई भाषा छोटा नागपुर में प्राचीन परिया से आर्य और उकर से प्रभावित जाइत मनक भाषा रही है, मुदा आज झारखंड कर सबले बगरा प्रचलित भाषा बन जाए। ऐसे इकर लोकप्रियता छोटा नागपुर में शुरुए से है। सेहेले पहली सदी में प्रथम नागवंशी राजा फणी मुकुट राय नागपुरी के राजभाषा कर ओहदा देलें। कोनो भाषा के राजभाषा कर ओहदा तबे मिलेला जब उ सबले बगरा प्रचलित, लोकप्रिय और जन जन कर भाषा होवी। कहे के मतलब है कि पहली सदी से पहले ही नागपुरी ई क्षेत्र में लोकप्रियता हासिल कर ले रहे। उ बेरा हों ई क्षेत्र में आदिवासी मन रहें, जे मनक की आपन भाषा हों रहे, मुदा नागपुरी ई भाषा भाषी मनक बीच में संपर्क भाषा कर काम करत रहे। सेहेले ई इतना लोकप्रिय बन जाए रहे और इके राजभाषा भी बनाए रहें। नागपुरी कर कई ठो नाव है, मुदा 1972 ईस्वी में इके नागपुरी भाषा कर नाव से मान्यता मिल गेलक। नागपुरी भाषा झारखंड में रांची, गुमला, लोहरदगा, खूंटी, सिमडेगा जिला में मूल रूप से बोलल जाएला। ई भाषा कर ई मूल क्षेत्र हेके। इकर अलावे पलामू जिला में चंदवा, लातेहार, हजारीबाग में रामगढ़, चतरा, संगे संगे पूर्वी सिंहभूम जिला में हो नागपुरी बोलल जाएला। झारखंड कर हिंदू, मुसलमान, ईसाई, सरना सब इके मातृभाषा कर रूप में प्रयोग करेना। सदान मनक तो ई मातृभाषा है है। कतना आदिवासी मने जैसे चिकबड़ाई, बेदिया, तूरी, लोहरा और वाल्मीकि समुदाय कर हों आदमी मने इके अपन मातृभाषा बनाए ले हैं। नागपुरी भाषा कर क्षेत्र विस्तार झारखंड से बाहरे हों पसरल है। नागपुरी भाषा कर विद्वान साहित्यकार डॉक्टर BP Kesari कर कहना है कि नागपुरी बोले वाला कर जनसंख्या करीब 5 करोड़ है और लगभग पूरा भारतवर्ष में 40,000 वर्ग मील में नागपुरी बोलल जाएला। झारखंड से बाहरे हों उड़ीसा, छत्तीसगढ़, पश्चिम बंगाल, बिहार कर कुछ क्षेत्र, आसाम कर चाय बगान, पंजाब कर ईटा भट्टा और अंडमान निकोबार द्वीप समूह में नागपुरी बोले वाला मन रहेना। ई मन ऐसन हैं जे कि हियाँ से काम कर तलाश में ऊ क्षेत्र में गेलें और बस गेलें। झारखंड में नागपुरी जनसंपर्क कर भाषा है, काले कि इके हियाँ लिंगुआ फ्रेंका हों कहल जाएला। कुड़ुक, मुंडारी, संथाली, हो, खड़िया ई आदिवासी मनक भाषा है। ई जाइत विशेष कर भाषा है। ई भाषा मन बड़ा कठिन है, जेके बोलेक और बुझेक बड़ा मुश्किल है। ई भाषा मन के बोले वाला मन भी एक दूसरा कर भाषा के नहीं जानेना। नागपुरी ई भाषा भाषी मनक बीच में संपर्क भाषा कर काम करेला। इकर कारण है ई भाषा मतलब नागपुरी भाषा बड़ा सरल और सहज भाषा है, जेके सब कोई जाने ना, बुझे ना और बोले ना। जनसंपर्क भाषा एहो ले कहल जा सकेला काले कि नागपुरी मेला, पेठिया, बाजार, जतरा, बस, टेम्पू सब जगन बोलल जाएला। बाहरे से आवल आदमी मन हो इके बुझे ना और टूटल फूटल बोलबो करे ना। आर्य भाषा परिवार कर होवे के चाड़े हिंदी से ई बहुत मिलेला और हियाँ कर हिंदू, मुसलमान सब कोई इके जाने ना, बोले ना। नागपुरी ऐसे भी सरल, सहज और मधुर भाषा है। सेहेले प्रोफेसर केसरी कुमार इके बांसुरी की भाषा कहे ना। नागपुरी के रोमन, कैथी और उर्दू लिपि में लिखल जाए सकेला, मुदा देवनागरी लिपि नागपुरी ले सब ले बगरा उपयुक्त है। नागपुरी भाषा कर लोकगीत, नागपुरी एल्बम, नागपुरी सिनेमा, नागपुरी नाच, नागपुरी गीत ई क्षेत्र में बहुत लोकप्रिय है। शादी बिहा, कोनो पार्टी फंक्शन, पूजा पंडाल, प्रोसेसन, करम सरहुल कर जुलूस में जब तक नागपुरी गीत और नागपुरी नाच नहीं रही उकर उत्सव कर मज़ा नहीं लागेला, इकर धूम माचल रहेला। जब नागपुरी गीत बाजेला सब कर गोड़ अपने थिरके लागेला। कुल मिलाए के नागपुरी झारखंड राज्य कर लोकप्रिय भाषा है। कतना उरांव आदिवासी परिवार तो अब नागपुरी के अपन मातृभाषा बनाए ले हैं। ई मने नागपुरी भाषा के बोले ना, पढ़े ना और पढ़ाए काम हो करत हैं, जे कि इकर लोकप्रियता के बताएला। एखन तक ई भाषा में 32 गो शोध कार्य होए चुके और कतना कतना शोध होवे वाला है। ई इकर लोकप्रियता कर एगो उदाहरण है। ई भाषा के जनसंपर्क कर भाषा एहो ले कहल जाए सकेला कि सरकार कर सूचना जनसंपर्क विभाग जनहित में जे भी काम करेला, जैसे कि पोलियो, एड्स, स्वास्थ्य जागरूकता आदि कर विज्ञापन में नागपुरी भाषा कर प्रयोग करेला। विधानसभा चाहे लोकसभा कर चुनाव में हो नागपुरी भाषा कर प्रयोग करल जाएला। इकर लोकप्रियता कर एक ठो उदाहरण एहो है कि भारत कर प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी रांची में आपन भाषण कर शुरुआत "रउरे मन के जोहार" कह के करेना। ई सब कारण कर चलते हमरे कह सकीला कि नागपुरी झारखंड कर जनसंपर्क कर भाषा है, झारखंड कर सबसे बगरा लोकप्रिय भाषा है। इते आज हमरे पढ़ली नागपुरी झारखंड कर जनसंपर्क कर भाषा है कैसे। तो आज ले इतने, धन्यवाद।